राम राम बे, सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आळे, सारे बाहण भाई सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अरे भाई, थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां, अर भाई सब हंसते मुस्कुराते रहो। भगवान तै प्रार्थना करां, सबके घरां में सुख शांति बणाए राखे भगवान। कुछ लुगाई बात करण लाग रही थी आपस में खड़ी खड़ी, अर भाई सब अपणे अपणे घर आळे की बुराई करें थी। अर तो उनमें तै एक बोली, बोल्या, बेरा नी किसी लुगाई जो अपणे लोगां की न्यू बुराई करें जा। ये बोल्या, मेरे आळे नै देख लो। बोल्या, अकल के नाम का तो एक पीसा नी उसके धोरै, एक पीसे की भी अकल नी उसनै। अर भाई, शकल राम नै दी नी। अर रंग इसा जिसा पैदा होते बोल्या भट्ठी में डाल के किसे नै भून दिया हो। अर कंजूस तो इतना, कच्छे भी बोल्या सेकंड हैंड खरीद के पहरे है। अर खर्राटे इतने मारे है कि जी करे कि बोल्या सोवै ना, उसकी नाक में मिट्टी का तेल डाल के आग ला दूं। फिर मजाल है जो आज तक बोल्या मन्नै उसकी बुराई करी हो। भाई, औरत कितनी स्याणी, कितनी स्याणी तो समझदार थी ना। सारी चीज कहेगी, आज तक उसकी बुराई करी हो, बोल्या वो जिसा भी है वो मेरा देवता है। अर बोल्या मैं तो उसकी बुराई कदे कर ही नहीं सकती। एक बार एक पत्नी बोली अपणे पति तै, बोल्या देखिए, बोल्या शिव जी तो पार्वती की फोटो में, शिव पार्वती की फोटो में बोल्या शिव जी त्रिशूल लेकर खड़ा है, अर विष्णु लक्ष्मी की फोटो में बोल्या विष्णु भगवान चक्कर ले रहा है, अर राम सीता की फोटो में बोल्या राम धनुष लेकर खड़ा है। बोल्या एक ये कृष्ण अर राधा की फोटो इसी है जो कृष्ण भगवान खाली बंसरी ले रहे हैं। अर तो न्यू बोल्या, वो आदमी न्यू बोल्या, बोल्या पगली, तू समझदी नी, बोल्या सारे देवता अपणी पत्नियां के साथ हैं, इसलिए वो हथियार लेकर खड़े। अर बोल्या कृष्ण भगवान तो अपणी गर्लफ्रेंड गेल्या है, बोल्या जब करके चैन की बंसी बजाण लाग रहा है। और हथियारां की खेल है। एक बार एक छोरे की दोस्ती भाई, एक कति पतली सी छोरी गेल्या होगी। होगी तो उसने छोरी ताईं कविता लिख के भेजी। सुनियो भाई, बहुत हांसी होगी। बोल्या, मुखड़ा भी तेरा खास कोन्या, अर हड्डियां पे तेरा मांस कोन्या, अर प्रपोज तन्नै मैं के खाक करूं, तेरी तो वैलेंटाइन डे तक जीने की भी आस कोन्या। तो भाई, पहले टाल करते और इसी छोरी तो पहले तो भाई वाए बात है ना, छोरी दिखणी चाहिए, चाहे किसी हो। एक प्यार करा करता एक छोरी तै, अर भाई वो मर गया। मर गया तो उसकी अर्थी भाई उसे गली में जाण लाग रही, अर वा छोरी की जित गली घर था, तो उसमें के था, तो महबूबा की गली से बहुत जोर शोर के साथ लिकड़न लाग रही उसकी अर्थी। तो महबूबा की झांकी फरोमदा डोर, झांकी का डोर, फरोमदा डोर। महबूबा बोली, मर गया हरामखोर। मर जाणी रोणा राणा तक की, बोली, मर गया रांद कट्टी। एक भाई कुम्हार अर कुम्हारी थे, अर तो भाई वो बर्तन बणावे थे माटी के। अर राम इसा हो गया कि जाणू इब बरस्या रे इब बरस्या। तो भाई उन्होंने तो बेचारा नै वाए रोजी रोटी। तो कुम्हारी बोली, के करां, राम बरस गया तो सारे गल जाएंगे ये तो। अर भाई उड़े शेर बैठा बैठा सुणन लाग रहा। तो कुम्हारी बोली, देखे, इसा शेर का डर कोन्या जिसा टपके का डर है। तो भाई क्यों, वा तो अपने बर्तन उन खातिर कह रही भाई, जो बनाए मिट्टी के भाई सारे बह जाएंगे। तो बोल्या, शेर का डर कोन्या जितना टपके का। शेर ने सोची, ओहो, बोल्या, ये तो तेरे तै भी खतरनाक है, टपका के चीज हो है। शेर भाई उड़े जंगल कानी भाज लिया, भाज लिया तो आगे उन्हें गधा मिल्या। गधा मिल्या तो बोल्या, गधा ने भी वो पहली बार देख्या, बोल्या, इसा जनौर कौन? बोल्या, तू कौन? वो बोल्या, तू कौन? बोल्या, पहले तू बता। शेर बोल्या, मैं शेर। गधा बोल्या, मैं सवा शेर। अर तो शेर बोल्या, ना, गधा बोल्या शेर ने, बोल्या, तू शेर कित है? उन्होंने भाई मारी चंगाड़े। तब गधा का नंबर आया, गधा ने अपनी ऊंची ऊंची करी, पाछे तै परड़ परड़ करे। शेर ने बोल्या, वो गधा ने बोल्या, बोल्या, शेर तो मेरा आगे तै लिकड़या, अर बोल्या, पाइया पाछे तो सवा सेर हो गया। अर भाई एक काग उनकी बात सुणन लाग रहा, इतने सुण दे भाई वो सुणन लाग रहा, शेर नै गधे की इतनी सुणी, शेर भाज लिया कि बोले आज तो बड़ा निरभाग दिन लिकड़्या, पहले उड़ै तै बच कै आया तो इब आगे सवा सेर पा गया। तो काग बोल्या, बोल्या, मामा कित जा है? बोल्या, भाई बोलै ना, मैं तो जान बचा के भाजूं, पहले फंस गया था, मसां ए भाज्या, दूसरा फिर फंस गया। उन्नै बोल्या कि बोल्या, तू इन्नै खा ले ना। बोल्या, खा के ल्यूं, तो सवा सेर है। बोल्या, तू न्यू करे, काग बोल्या, बोल्या, इसनै गेर तो मैं दूंगा, फिर बोल्या, खा मैं लूंगा। डट गया शेर भाई, न्यू कहे पाछे। तो भाई काग नै वो उसकै मारी चोंच सी, ज्यूकर चोंच मार दे तो बैठ जाया करें ये डांगर डूंगर और भी जो चीचड़ां के मारे। तो पहली मारी गधा नै कोनी ध्यान करया, दूसरी मारी उन्नै पूंछ कै तले दाब लिया काग। इतनी होंदे शेर तो भाज लिया, शेर तो भाज छुट्या। बोल्या, इसका भी ना तो इलाज कर लिया। न्यू बोल्या, मामा मन्नै छुटवा तो दे। न्यू बोल्या, ओ भाई तन्नै कै तो राम छुटवावैगा अर कै गाँव वाले छुटवावेंगे। बोल्या, मैं तो अपनी जान बचा के भाजूं। तो ये जब तक कहावत सुणी है, बोल्या, शेर का डर कोनी जितना टपके का। अर शेर नै सवा शेर कदे न कदे मिल ले जा। अर तो भाई ये कहावत जब तै बणी हुई है। अर तो एक और बताऊं भाई, एक बार एक सेठ अर सेठानी किते जाण लाग रहे थे, तो एक छोरा पाणी पीवै अर पाणी पीर न्यू कपड़्यां में घसा रा जा, लत्यां में कै। तो वो सेठ न्यू बोल्या, बोल्या, हैं, पाणी भी नी पीणा ना दे, क्यूकर बेसूरे की ढाळ पीवै। वा सेठानी न्यू बोली, बोल्या, सेठ जी न्यू ना कहो, बोल्या, इसकी जिसी संगत है ना, भी डांगर डांगरां चरावै, इसी संगत में तो इसी सीखेगा। सेठ बोल्या, अच्छा, तू इसका नी बोलै है? बोल्या, तू इसकी गेल्यां रह ले। बोल्या, सेठ न्यू मत कह। बोल्या, ना ना, तू इसनै संगत दे। बोल्या, देखे तेरी जूती ठुआ दूंगी, तेरे पै इसकी जूती ठुआ दूंगी। सेठानी नै भाई चैलेंज कर दिया। बोल्या, अच्छा जा ठुआ के दिखा दिए। तो भाई वा गई छोरे धोरै, बोल्या, मैं तेरी गेर चालूंगी, तेरे घर में रहूंगी। उस धोरै बेचारे धोरै क्यां का घर, एक झोपड़ी टूटी छान। तो वा गहने गहने पहर रही थी, उन्नै भाई बेच के उसका घर बनवा दिया, एक उसती घोड़ा ले दिया। न्यू बोली, देखे मैं तेरी माँ बन कर रहूंगी। बोल्या, ठीक सै भाई। उसनै भी रोटी पोण वाली माँ मिल गई भी। अर बोल्या, मैं ज्यूकर कहूँ तू न्यू करिए। बोल्या, ठीक सै माँ, मैं न्यू करूँगा। बोल्या, तू न्यू कर, रोज दरबार में जाया कर। न्यू बोल्या, मैं चल्या तो जाऊँ, फिर मन्नै कुछ समझ में तो ना आवै। बोल्या, तू मेरे पै पूछ्या करे, तन्नै मैं समझा दिया करूँगी। भाई वो आंदा आके बतांदा, वा सारी बात उसनै समझा देंदी। तो बोल्या, तड़कै राजा शिकार पर जागा, बोल्या, तू उसकी गेल जाइए। घोड़ा तो ले राख्या था, उसकी गेल गेल रहिए। बोल्या, चाहे कोई उस दूर हट जा, पर तू आज पाछे ना हटिए। बोल्या, ठीक सै। उन्नै रोटी पाणी भाई उसकी घाल दी, एक चटाई सी दे दी, बेटा इस पर सो जाइए तू। वो तो अपना लाव लश्कर ले रहे हैं, बोल्या, रोटी घाल दी, ठीक सै। ये भाई शिकार खेलता खेलता राजा दूर लिकड़ गया अर सारे सैनिक पाछे रह गए। वो छोरा उसकी गेल्यां जो पाली था। तो वो कति अंधेरा हो गया, तो बोल्या, पाछा मुड़ के देख्या, कोई नहीं। बोल्या, तू कौन है? बोल्या, जी मैं न्यू अर न्यू। अक अच्छा, बोल्या, मैं उन्नै इतनी तनखा दूँ, तो पाछा रह गया, तू मतलब कत्ती तन में कुछ भी ना, ना तू मेरी गेल, मेरी रक्षा खातिर। तो उन्नै जो रोटी थी वो खुआ दी, अर भाई वो चटाई सी थी, बोल्या, इस पर सो जा। भाई राजा नै भी नींद आगी, तड़का होया तो वो टोंदे टोंदे आ गए। तो भाई राजा का छोट रहा था धमकाए, बोल्या, यू कुछ भी नहीं, तनखा देंदा कुछ, यू तो मेरी गेल गेल अर थाम पाछे। तो भाई इतनी कहे पाछे वो उसनै बोल्या, बोल्या, भाई बोल के मांगेगा, तन्नै मैं वाए चीज दूंगा। न्यू बोल्या, जी अपनी माँ नै बूझ के आऊंगा, तड़कै बताऊंगा। बोल्या, बता दिए। तो वा माँ बोली, तू न्यू कर, चुंगी का इंचार्ज बन जा। जी चुंगी कट्या करदी, जो भी माल ताल आवै ना चुंगी कटे। तो भाई वो चुंगी का इंस्पेक्टर बना दिया राजा नै बड्डा। अर तो बना दिया तो राजी, अच्छी तनख्वाह मिलै, खूब गुजारा होण लग गया। वा माँ न्यू बोली, बोल्या, बेटा फलाणे फलाणे नाम का सेठ आगा, उसकी चुंगी ना काटिए। बोल्या, ठीक सै माँ। तो 3 दिन हो गए, सेठ की तो गाड़ी लेन में लाग रही, क्यां नै काटे। तो सेठ नै भाई किसे पै पूछ्या, उसका घर का पता सता, टोंदा टोंदा उसका घर तै ही आया। घर तै ही आया तो सेठानी नै तो देख लिया अक आ लिया सेठ है। तो छोरे ती आवाज मारी। तो सेठ नै न्यू सोची इसकी चापलूसी करे, यो बाणे पा जा। वो जूती ठा ली सेठ नै उसकी, पहराण खातर, जी ए पहर के भीतर जाइयो। जिसी जूती हाथ में ले रहा था, इतने में सेठानी आगी। बोल्या, देख, यो वो ही छोरा है जो पाली था। कही थी ना, बोल्या, संगत, जिसी संगत अर उसी रंगत। सेठ नै भाई माफी मांगी सेठानी तै, बोल्या, सेठानी साची कहवै थी तू, जो मतलब जो तन्नै बात कही थी ना, अर देख आज यो ही छोरा है, राजा जिसा बन रहा है, अर जब इसकी संगत थी पाली में रहण की तो पालियां जिसी थी, ठीक है ना। अर बोल्या, घमंड नहीं करना चाहिए भाई, जब वह दोनों उसके माँ बाबू हो गए, छोरा ने भी अपने गेल ले गए, जो भी कुछ भाई बढ़िया उनका फिर काम चल्या। अर भाई सबना राम राम, अर भाई पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो, और सबना हाथ जोड़ के तहे दिल ते फिर राम।